ॻोठ दौणी जमाली लॻे बोरो रोड दादू में सालियानो जलसा ईद मिलादुल नबी ज़ेर सदारत मौलाना खलीफ़ा अली हसन लाशारी ताहिरी थी गुज़रियो, जंहिंमें महिमान ख़ासि पीर तरीक़त अली मोहम्मद नान नक्शबंदी मरकज़ी जमायत अहले सुन्नत ज़िले दादू जी अॻवान सैयद खुर्शीद अहमद शाह मुख़्तलिफ़ मज़हबी तंज़ीमुनि जे अॻवाननि मोज़िज़ीन ॻोठाणनि तमामु वॾी तादाद में शिरकत कई। मक़ामी नालेवारनि नात ख़्वान मौलूद पढ़िया, जॾहिं त ख़ुसूसी ख़िताब कंदे मायानाज़ आलिम दीन मौलाना कारी आशिक़ अली राजपर ताहिरी चयो त रब काइनात इंसान ज़ात खे तमामु मख़लूक़ में अशरफ ऐं अहसन बणायो ऐं लातादाद इनामात ऐं महिरबानियुनि सां नवाज़ियो, मगर एहसान ऐं थोरो न जतलायो मगर पंहिंजे प्यारे महबूब रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी विलादत ऐं आमद जो एहसान जतलायो ऐं चयो त मूं ईमान वारनि ते एहसान कयो आहे। रबीउल अव्वल शरीफ़ जो पैग़ाम आहे त असां मालिकी ऐं वारसी वारा आहियूं। प्यारे आका जे तरीक़े प्यारे ते हली करे रब काइनात जी रज़ा हासिल करियूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची